अस्सलाम वालेकुम। चैनल 51 न्यूज़ के इलाकाई खबरों के साथ मैं हूँ इकरा हफीज। NA 216 मटियारी से ज़ात हैसियत में इलेक्शन लड़ने वाले उम्मीदवार नूर मोहम्मद मेमन की जानिब से पहली इंतखाबी रैली, बड़ी तादाद में कारकुनों की शिरकत। NA 216 मटियारी से मखदूम जमील जमा, सैयद मोहम्मद अली शाह जामोट और बशीर मेमन जैसे बड़े उम्मीदवारों के सामने ज़ात हैसियत में इलेक्शन लड़ने वाले नूर मोहम्मद मेमन की जानिब से पहली इंतखाबी रैली निकाली गई। रैली अलझनो सांधे से निकाली गई, जो कि मुख्तलिफ रास्तों से होते हुए मटियारी प्रेस क्लब पहुंची, जहां पर कारकुनों की बड़ी तादाद ने नूर मोहम्मद मेमन के हक में नारेबाजी की। इस मौके पर NA 216 से उम्मीदवार नूर मोहम्मद मेमन का कहना था कि हमारे साबका नुमाइंदों ने मटियारी जिले को खंडर बना दिया है। ओबाड़ो थाना शहीद दीन मोहम्मद लगारी की हदूद कच्चे के इलाके में पुलिस की कार्रवाई, एक मगवी बाजियाब, एक मुलजिम जख्मी हालत में गिरफ्तार, असला बरामद। कोट की ओबाड़ो पुलिस के मुताबिक खुफिया इत्तला पर कार्रवाई करते हुए रहीम यार खान के रिहायशी आसिफ अराई को डाकुओं के साथ मुकाबले के बाद बाजियाब करवा लिया है। एक नामालूम मुलजिम को जख्मी हालत में गिरफ्तार कर लिया गया। गिरफ्तार मुलजिम के दीगर साथी फरार हो गए, जिनकी तलाश के लिए सर्च ऑपरेशन किया जा रहा है। मगवी आसिफ अराई नस्वानी आवाज के झांसे में आकर डाकुओं के चुगल में फंसा था। जख्मी हालत में गिरफ्तार मुलजिम से असला भी बरामद कर लिया गया। पाकिस्तान मरकजी मुस्लिम लीग के ज़ेरे तमाम फ़लस्तीनी मुसलमानों के साथ इजहार यकजहती के लिए अल-क़ुद्स रैली और सेमिनार का इनेकाद मुकामी हॉल में किया गया। अल-क़ुद्स सेमिनार से उलमा, मशाइख और मुमताज़ शख्सियात ने खिताब किया। पाकिस्तान मरकजी मुस्लिम लीग के ज़ेरे तमाम सराय आलमगीर में मज़लूम फ़लस्तीनियों के साथ इजहार यकजहती के लिए मुस्लिम स्टूडेंट लीग ने अल-क़ुद्स रैली और सेमिनार का इंतमाम किया गया। रैली में तलबा ने कसीर तादाद में शिरकत की। रैली के बाद अल-क़ुद्स सेमिनार का इनेकाद मुकामी हॉल में हुआ। सेमिनार से रहनुमा मरकजी मुस्लिम लीग उम्मीदवार सूबाई असम्बली हल्का पीपल्स 27 सेठ इकराम रजा दीगर ने खिताब किया। मुकर्रिरीन ने खिताब करते हुए कहा कि उम्मत मुस्लिमा पर फ़लस्तीन की आज़ादी कर्ज है। इसराइल एक नाजायज़ रियासत है। मज़लूम फ़लस्तीनियों की आज़ादी के लिए उम्मत मुस्लिमा बेदार हो और इसराइली बर्बरियत का खात्मा कराए। एडिशनल डिप्टी कमिश्नर 1 मोहम्मद अली ख्वाजा ने सिविल अस्पताल मकली में कायम पोलियो काउंटर पर बच्चों को पोलियो से बचाव के कतरे पिलाकर 8 जनवरी 2024 से शुरू होने वाली इंसदाद पोलियो मुहिम का बाकायदा इफ्तिताह कर दिया। इस मौके पर उन्होंने कहा कि पोलियो के खात्मे के लिए हर शख्स को अपना मुस्बत किरदार अदा करना होगा। सेहतमंद इंसान से ही सेहतमंद माशरा अमल में आता है। उन्होंने कहा कि शहरी पोलियो वर्कर्स के साथ ताउन करें और अपने 5 साल से कम उम्र के बच्चों को पोलियो के कतरे लाजमी पिलवाएं, ताकि बच्चे उम्र भर की माजूरी से बच सके। एडिशनल डिप्टी कमिश्नर का कहना था कि पोलियो का खात्मा ही हमारा अज़्म है। इस मुहिम को कामयाब कराने में शहरी बिलखसूस इलाका मुअज़्ज़िज़ीन और वालिदैन अपना भरपूर रोल अदा करें। बाद में एडिशनल डिप्टी कमिश्नर 1 मोहम्मद अली ख्वाजा की क़यादत में सिविल अस्पताल मकली से पोलियो के मुतालिक आगाही पैदा करने के लिए वॉक किया गया। ऑल पाकिस्तान ऑयल टैंकर्स एसोसिएशन की जानिब से लखपास समेत बलोचिस्तान 10 शहराओं पर एहतजाजी धरना जारी है। मजीद जानते हैं माजिद रंद से। हाँ जी बिल्कुल, इस वक्त मौजूद हूँ लखपास के मकाम पर। यहाँ पर मुकम्मल तौर पर ये ट्रांसपोर्ट के लिए ये शाहरा बंद है। टैंकर्स एसोसिएशन की जानिब से ये यहाँ पे हड़ताल जारी है। इस वक्त हमारे साथ मौजूद है चेयरमैन साहब, जो कि टैंकर्स एसोसिएशन के चेयरमैन हैं। शम्स साहब, क्या कहेंगे, ये जो आप लोग यहाँ पे जो हड़ताल जारी है, ट्रांसपोर्ट यहाँ पे मुसाफिर भी हैं, दीगर जो लोग हैं उनको भी मुश्किलात का सामना है, इन तमाम तर की जिम्मेदारी किस पर आयद होगी? गुजारिश है, इस तमाम तर का जिम्मेदारी जो माफियाज है, लगड़ी जो चमन की है, उन पे आयद होता है। हुकूमत वक्त से अब तकरीबन 2 हफ्ते से मैं मिल रहा हूँ। कोई ऐसा हुकूमती इदारा का बड़ा नहीं जिससे मैं नहीं मिला हूँ। IG से मिला हूँ, वजीर दाखिला से मिला हूँ, गवर्नर से मिला हूँ। ये पता नहीं क्यों कोई एक्शन नहीं ले रहे। हमारे तमाम तर लोग उधर अपील कर रहे हैं, कुरान पकड़ रहे हैं कि हम पे जुल्म हो रहा है। 1000 रुपए बत्ता डेली अपने घर पे उन्होंने खड़ा किया है। हमारे ड्राइवरों को कूट के कलाशंकोफ के जोर पे कहता है परलत पे आ जाओ, हमारा धरना दो। भाई आपका गवर्नमेंट के साथ पड़ा है, एक स्टेट ने पॉलिसी बनाया है। आपको पता है कि बलूचिस्तान में, हमारे बलूचिस्तान को बर्बाद करने में ये चमन बॉर्डर वाले, ये जो लगड़ी है, कितने दहशतगर्दी हुई है, कितने हमारे बलोच, कितने पख्तून, कितने कम्युनिटी के लोग मरे हैं। तो एक स्टेट ने फैसला किया है, वो हम काबिल एहतराम है, सबके लिए पॉलिसी है। तीनों बॉर्डर ने एक्सेप्ट किया, ये क्यों नहीं एक्सेप्ट कर रहा है? ये रियासत को चैलेंज कर रहे हैं। हमारी गाड़ियों को 100 से ज्यादा मारा है, हमारे ड्राइवरों को जख्मी किया, FIR किया जाए और हमारी गाड़ियों को बाइज्जत जितने भी कम्युनिटी के, हम सब ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह एक कलमा पढ़ने वाले, कोई पश्तू बलोच पठान नहीं है, सब हमारे भाई हैं। अगर बाहिफाजत इधर ले आएंगे ठीक है, नहीं ले आएंगे ऐसे ही दमादम मस्त कलंदर रहेगा। आज मैंने यहाँ पर 10 मकाम पे बंद किए। अब चौकी, गुजदार, लखपास, सिब्बी, डाडर, डेरा मुराद जमाली, कुचलाग, मेजी अड्डा
اور آپ کا بلیلے سے آگے. ہمارے ساتھ کوئی بھی کسی نے بھی کوئی رابطہ نہیں کیا ہے. یہ ٹرانسپورٹ میرا ٹرانسپورٹ ہے. جو وہاں پہ 4,500 گاڑیاں پسی ہیں وہ بھی ڈرائیور کلینر ہے. میں ڈرائیور کلینروں کا چیئرمین ہوں. یہ سارے میرے مجاہدین ہیں. میرا ایک حصہ ہے. میرا خون ان کے لیے قربان. میں ان کے لیے میں نے کیا ہے. میرا کوئی مفاد نہیں ہے. ہمارے ڈرائیور وہاں پہ فاقہ کشی کر رہے ہیں. انہوں کے گھر کے ایک گھر سے آپ کو پتہ ہے بلوچستان ایک پسماندہ صوبہ ہے. ان بیچاروں نے اپنا جو ہے نا زیور زمین سب بیچ کے اپنے گھر چلا رہے. ان بیچاروں کا کیا قصور ہے جو 80 دن سے کلاشنکوف کے زور پہ روکا ہے پاسپورٹ وہ کرے. لگڑی چمنی احتیاط کا اس جو بدماشی غنڈہ گردی ہے میں نالت بیچتا ہوں اس پہ. جی بالکل، آپ نے چیئرمین صاحب کی باتیں سنی. ان کا یہی کہنا ہے کہ کچھ دن قبل ایک ناخوشگوار جو واقعہ ہوا، ان کے جو کلینڈر تھے یا ڈرائیور حضرات تھے ان کو بھی نقصان پہنچایا گیا، اور ساتھ ساتھ جو گاڑیاں تھی چاہے چھوٹی گاڑیاں ہوں یا بڑی گاڑیاں تو ان کو بھی جو ہے نقصان پہنچانے کی کوشش کی گئی. ان کا یہی کہنا تھا کہ ہم یہ ہڑتال اس وقت تک جاری رکھیں گے جب تک جو وہاں پر عناصر ہے، جو وہاں پر لوگ ہیں چمن کے شاہراہوں میں، وہ ہمارے لوگوں کو تنگ کرنا نہیں چھوڑیں گے، اور حکومت اس پر سخت ایکشن نہیں لے گی تو اس وقت تک ہمارا یہ دھرنا جاری رہے گا. جی، انویسٹیگیشن پولیس نے چند روز پہلے رائے ون کے نواحی گاؤں جودھر کے مکئی کے کھیتوں سے سرکٹی لاش کے اندھے قتل کا سراغ لگا کر 2 ملزمان کو گرفتار کر لیا. ڈی آئی جی انویسٹیگیشن عمران کشور کی ہدایت پر رائے ون انویسٹیگیشن پولیس نے جدید ٹیکنالوجی کی مدد سے ملزم فرمان اور اس کے بھائی شبان کو اعلی قتل سمیت گرفتار کر لیا. ملزمان نے بہانے سے ندیم سجاد کو مکئی کے کھیتوں کے لے جا کر لوہے کے راڈ اور ٹوکر سے قتل کر دیا اور موقع سے فرار ہو گئی. رائے ون انویسٹیگیشن پولیس کی اس کامیاب کارروائی پر ایس ایس پی انویسٹیگیشن ڈاکٹر انوش مسعود چودھری کی طرف سے ملزمان کی گرفتاری پر پولیس ٹیم کے لیے شاباش اور تعریفی اسناد دینے کا اعلان. ملک کے مختلف علاقوں میں شدید دھند کے باعث موٹر ویز کو مختلف مقامات پر بند کر دیا گیا. ترجمان موٹر وے پولیس کا کہنا ہے کہ موٹر وے M1 پشاور سے اسلام آباد تک دھند کے باعث بند ہے. سوات ایکسپریس وے کو کرنل شیر خان سے چکدرا تک دھند کے باعث بند کر دیا گیا ہے. ہزارہ ایکسپریس وے برہان سے شاہ مقصود تک دھند کے باعث بند ہے. موٹر وے M2 اسلام آباد سے نیلا دلہا تک دھند کے باعث بند ہے. M14 حقہ سے یارک تک شدید دھند کی وجہ سے ٹریفک کے لیے بند کر دی گئی ہے. اس کے علاوہ M2 لاہور سے شیخوپورہ تک دھند کی وجہ سے بند کر دی گئی. سردی میں اضافہ، اسکولوں سے متعلق اہم فیصلہ. کراچی سمیت سندھ بھر کی سردی میں شدت کے اضافے کے بعد محکمہ تعلیم نے صوبے بھر کے تمام سرکاری اور نجی اسکولوں کی تدریسی اوقات تبدیل کر دیے. کراچی سمیت سندھ بھر میں سردی کی شدت میں اضافے کے بعد محکمہ تعلیم سندھ نے طلباء و طالبات کی سہولت کے لیے اہم فیصلہ کیا ہے اور صوبے بھر کے تمام سرکاری اور نجی اسکولوں میں تدریسی اوقات تبدیل کر دیے ہیں. نئے شیڈول کے مطابق اب تمام اسکولوں میں درس و تدریس کا آغاز صبح 8 بجے ہوگا. اس حوالے سے سیکریٹری تعلیم نے احکامات جاری کر دیے ہیں اور تمام اسکولوں کی انتظامیہ کو ان احکامات پر عمل درآمد کی ہدایت کی ہے. محکمہ تعلیم کے مطابق تدریسی اوقات کا یہ شیڈول 31 جنوری 2024 تک نافذ العمل رہے گا. اسی کے ساتھ نیوز اسٹوڈیو سے فی الوقت کے لیے اتنا ہی. مزید باخبر رہنے کے لیے دیکھتے رہیں چینل 51 نیوز.